देवाचे उतर या नियळान तुमकां मोगाचो आणि देवाचे कृपेचो उपकार। आयचे पयले वाचप इसायेस प्रवाद्याच्या पुस्तका वेले घेतला आणि लुकाचे शुभ वर्तमान। बरी आसुल्ल्यांक न्हय पूण वायटकारांक की वैजाची गरज। क्रिस्ता सोवे मोगाच्यानो आयच्या शुभ वर्तमानात जेजू लेवी नावाच्या एका दोन वसूलदाराक आपलो पाटलाव करून उडो मारता आणि तो लेवी रोकडोच उठून सगळे सांडून ताचे फाटल्यान वेता। पुढे जेजू विशीं ताणे पयले कितें तरी आयकल्ले आसूंक जाय। ताका आपली परिस्थिती खबर आसा आणि दोन वसूलदार म्हणटोच लोकूय ताका किंकूत करतालो। ताका मानान वो बरे भाशेन लेखी नासलो। घोडी हे परिस्थितीन आसतना जेजूची उतरां तो आयकता, म्हजे फाटल्यान ये। आनी तो वेळ काडिना सगळे सांडून ताचे फाटल्यान वेता। जेजू त्या लेविता बरोबर आणि ताच्या इश्टां बरोबर जेवणाक बसता। ताचे बरोबर विसरू जाता। जोरी थोड्यांक मानवना तरी पूण कितें करता तो बेस तो बरो जाणो। डॉन बॉस्कोच्या जिवितान एक पावटी तो खेळून गेल्लो, परतो फाटी घरा आयलो तेन्ना ताच्या कपाळाचेर खेळताना मार लागलेलो। देखून ल्हान जुवो बॉस्को ताची आवय आनीक ताच्या वांगड्यां बरोबर खेळूंक वचो नाका म्हणटा। जाल्यार धाकटो जुवो बॉस्को तिका सांगता, मम्मी हांव तांचे बरोबर खेळटा तेन्ना ते कांयच वायट उलयनात, ते कांयच वायट करिनात पूण बरे भाशेन खेळटात आणि हांव नासतना झगडी करतात। देखून हांव सदांच तांचे बरोबर आसल्यार ते सुदरतले म्हूण तो आपल्या आवयक सांगता। मोगाळ भाव भयणीनो, जेजू पाक्क्यामध्ये मिसळ जावन आपूण तांचे मदलो एकलो कसो जियेना पूण तांचे परिस्थितीन भितर सरून तांकां पातकांतली भायर काडून भोंवता। जेजू ह्या संवसारान आयलोलो जाल्यार ह्याच खातीर आमकां पातकांतली सोडूंक। आयज जेजू तुका आनी म्हाका म्हणटा, म्हजे फाटल्यान ये। कितें म्हजो जबाब? मोगळा जेजू ह्या प्राचीन काळान आमच्या जिविताची खोल वळूक आमी घेवंक आनी सगळ्यांक तुजोच पाटलाव करून तूं आमकां आवडटी कृपा दी। आमेन। आमचे बरोबर देवाचे उतर तुम्ही नियाळ्ळे म्हूण देव बरें करूं। आमी पोत्तूर मेळोसोर पवित्र राव, जेजू क्रिस्ताचे कृपेन राव, खुशाल राव।